का बोलथे, बनात हे तेला के वो? हाथा देत हे। हाथा देत हे दाई हा। एकर यही मेन कार्य हे। एकर बाद जो हे खिचड़ी खवाथे, अउ ये नहीं देवाय रहे तब तक खिचड़ी नहीं खवाय। ये साल दाई हा सुबह ले सुत उठ के आ गे हमर घर, काबर नहीं तो हर साल बुलाए लगे। तो डहान एकर कार्य चलत हे, अउ ये डहान हमर गैया ल भी धोना हे, तो आधा लेग गे हे ओ डहान धोए बर। तो यहाँ पे हाथा लग गे हे, अउ यहाँ पे माँ मिटात, लेकिन मिटात नहीं, ओकर नीचे चुचवाय हे ते हा, काबर कि माहू रंगे, तो दीवाल, चिकना दीवाल में जो है ना, चिपक जाथे अच्छा से। सबो दीवाल में चिपकथे, लेकिन एमे कुछ ज्यादा ही चिपक गे। दाल पिसाए बर रेडी हे, एकर बनही बरा। संगवारी, यहाँ पे गैया के साफ सफाई चालू हो गे, नहुआवत हे दे। ये डहान दुजेन हा, ये डहान पिंटू हा, अभी मोरो बारी हे। यहाँ बचे हे ना अभी गैया मन हा, ये डहान। हैं? बड़ी माँ अभी ला कहात हे, त ये डहान ये दाल धोवत हे, है ना? अभी गैया मन के खिचड़ी के तैयारी चलत हे पूरा, है ना? तोलू भैया नहाना हे नहीं, नहाना हे नहीं? भैया तो मैं नहाऊँ ना रे, हैं? पीछे हक डलिस देख। दे। नायक नाम सुनते ही ना इकर मन के, नहीं रे, का निकल जाथे बेटा? तोला मैं नहाऊँ, हैं? लटारा भर झन हन बे, पिछले साल तो देरी दनाक ले बोलना रे। देखिए, यहाँ सीजी धर्मुख ने पूड़ी बना रहा है और उसकी माँ यहाँ पूड़ी निकाल रहा है। ये देखिए, कितना बड़े बड़े पूड़ी होता है। बड़े बड़े पूड़ी। ये बड़े बड़े। इतना बड़े बड़े पूड़ी बनाथे कि बतान गा। देखो ना। तो हमर घर तो चलथेच गा, इतना बड़े बड़े पूड़ी, ये दे, ये दे, ये दे, देख लो कितना बड़े बड़े पूड़ी हे तेला, ये दे। संगवारी, यहाँ पे देखो भात, दाल है ना, सब्जी, वो भी कुमड़ा के और कोचई कांदा के सब्जी हे और पूड़ी बड़ा हे, है ना, पूरा मिला के खिचड़ी बन गे हे। अभी हूम दिही, तेकर बाद फिर खवाएंगे। और ये प्रसाद ह बट गे हे थाली में, अब देल जाबो अपन मन ह बहिरी पार। चल दुजेन, दुर्गा ल पहली देबो। हाँ, ले ठीक हे ना, दुर्गा ल लास्ट में दे देबो। पूजा चलत हे। हो गे तोर पूजा गा? चल गे रो मन भूखा गे। चिल्लाओ रे दुर्गा दाई। एक ओला दे दे, ही पार दे दे, एला ही पार देबे। हाँ, ऐसे। अब ओला ऊपर दे दे। छोटे के ला ला रे, भूरी के ला रे। वी जूठा करत, जूठा करत, जूठा करत। चल खान दे ओला, वो जब तक लही ओकर। खड़े करते हैं, देख के, सहारा दे के। वो दर्द के मारे ओकर पेट ला धर नहीं सकत ना, बहुत दर्द हे ओला। कइसे लागत हे? ए, पूरा चाट चाट के खात। ए दुर्गा मैया, ये ज्यादा खाई अभी, खबड़ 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 खबड़। ते हाँ वो, जल्दी खा, नहीं तो नहीं बचा ही, बता देथूँ। जल्दी खा, चल, फट से, फट से, ये दे, ये दे बेटी, ये दे, चल खा वो, चल, चल खा, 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 ऐसे चाट, चाट। ये तोलू जमात देखे दे, गुंडुल हा, भूरी हा, हल्का से, हल्का से चटा बस दे, उंगली में ये कर दे बस। हाँ, उंगली में एक कन चटा दे। दांते नहीं खा, दांत एकदम बैठा दे। दांते नहीं खोला थे। वो हल्का से ये करके डाल बस। डर रहा तो। हाँ बेटा। देख, ज्यादा ही मत डालबे ना, वो नी चबा सके वो। नहीं है, का सके। हाँ, चाचा, धीरे धीरे खाइए। हाँ, बरा ला छांट छांट के। चलाओ। देख ना, अभी मस्ती करबे। झड़कन करी भी दे, भी दे। इधर, इधर। दुर्गा, देखा बेटी, नहीं खास। ये खाते तो नहीं है, जूठा तो नहीं करत है। ले मम्मा। बहुत नहीं खाऊंगा। बोलो भैया। एकदम मगन। ये खा रही से। ये ना देखो तो। वो नहीं काय वो है, वो कल दूसरे दे लगी। सब झड़कत तब बोले, वो दिखत नहीं। ये का नहीं खात यार? चल खवा देबे त का कहूँ। आराम से कब खाही गा? कितनी तब तो। का साग खाएस रे किड़िंगलाल? हैं? कुमड़ा है रे? त हमरो घर तो कुमड़ा है रे। खा ले। दे दे, रोटी दे दे मन ला। रोटी खाबे ना रे? रोटी सब्जी खाबे? अउ ते आ रे? ते सब्जी रोटी खा लेन बे। हैं? ते सब्जी रोटी खा ले, रोटी सब्जी खा ली, न रे?